समस्त को प्रभु जीशु नाम मोर आंतरिक नमस्कार। प्रिय बंधुगण, निरंजन तुरुक परमेश्वर दास आपण मैंने जानी यूट्यूब रे तांकर वीडियो आप देखिथे अनेक समय यूट्यूब चैनल अच्छी और वाक्य गुड़िक हृदयस्पर्शी अटे, बहुत भल लगे। एवं से जहाँ भी कहती परफेक्ट विषय कहती, रियल विषय कहती, जहाँकि जनकर आत्मिक जीवन को बदलाया निमंते यथेष्ट हम। तबे प्रिय बंधुगण, आम मैंने परमेश्वर दास निरंजन तुरुक ताहांकर वाक्य को आज आम मैंने शुणा तांकर मुखर परमेश्वर किभली व्यवहार करुँच भाव में कथा कहते आम परमेश्वर रब को आम शुणा परमेश्वर दासों माध्यम। तबे प्रिय बंधुगण, चलतु आम मैंने आरंभ करवा। मनुष्य द्वारा परित्राण आसे ना, मनुष्य द्वारा मुक्ति आसे ना। मेषर शावक जे आपण मो क्रूसरे बलिकृत होते। मोर भाई भौणी मैंने मुझे चाहे जदि आपण जीवन में कौन पाप अच्छी आज सन्धार आप स्वीकार कर जीशु को ग्रहण करने द्वारा आपण धर्म परिवर्तन हम ना, आपण मन परिवर्तन हम, आपण जीवन परिवर्तन हम। यहाँ आप मन रखी था आप पाप को स्वीकार कर जीशु कति आप आशीर्वाद এটা আপনার পাই সৌভাগ্য সৌভাগ্য। ভাবন্তু নাই মো বিষয়ে কেହି কিছু জানতে নাই। অনেক কোন ভাবুଛନ୍ତି যে মো বিষয়ে কেহি কিছু জানতে নাই। মন রখি থান্তু সে সবু জানନ୍ତି, সবু জানନ୍ତି। ଦେଖିବେ পড়িবে টিকে হিতোপদেশ 15 পর্ব 3 পদ, হিতোপদেশ 15 পর্ব 3 পদ। हितोपदेश 15 सदा प्रभु का चक्षु, सदा प्रभु का चक्षु की प्रभु सदा प्रभु। पृथ्वी रे दुई प्रकार प्रभु, गोटे सादा प्रभु आ गोटे सदा प्रभु। सादा प्रभु देखि पारिबो ना, किंतु सदा प्रभु जे मनुष्य को चक्षु देइ छै से देखि पारो। सदा प्रभु का चक्षु हां सर्वत्र थाई अधम उत्तम लोक को निरीक्षण करे। प्रभुंकर चक्षु समस्त को देखुची, अधम को देखुची, उत्तम को देखुची, किछि करूनांती सुजोग देइछंती। खाली गोटे सुजोग भाई बोल माने आपण तो भाई एटा अपूर्व सुजोग हे पारे और इट मे बी द लास्ट चांस फॉर यू। ये हो सकता है आपके लिए आखिरी मौका हो, इसके बाद शायद आपके लिए मौका नहीं है अपने जीवन सुधारने के लिए। अभी मौका है, अभी क्रॉस सकते हो, अभी कुछ भी कर सकते हो, प्रभु के पास जा सकते हो। प्रभु के पास जाएगी कोई बात नहीं, लॉर्ड आई एम सॉरी लॉर्ड, मुझे चाहिए न थी पाप करी पकाई मते क्षमा कर, से क्षमा कर। से सब देखु छथि हमें कोन भाबु छु मु तो गारे अछि, अंधार जगह रे अछि, लाइट भी नहीं, नेटवर्क भी नहीं, कबाट बंद कर दिए कहीं तो ना। आमर पुओ जे फोन आसले केंती करछथि फास्ट देखबे हां को फास्ट सर्वे करबो के देखुछथि ना पहिलो बकी तत्ते तो बापा मास ना देखुना प्रभु देखुछथि ना नहीं। आमर मदुआ माने मते कोन करिवे मद दुकान के जीवा पर बरिया छड देबे तापर धीरे पसंद देखि छथि। आमर पुड़िया खाइबा लोक पहिलो क्रिश्चियन माने पुड़िया खाइ परबो पकेट हाथ पकाइ तो देखिबो तापर काली के तेस्तलो तेस्तलो थोड़े एमती गोटे सभारे मु जाइछि से एरिया रो मान्य करने व्यक्ति बोले जन को डाकले मो सहित बसले से ताको बुके देले ताको सॉल देले कहले मान्य करने व्यक्ति हम अंचल रो बोली हो ठीक अछि मान्य करने बोली भाबिली। तापर से मीटिंग सरला पर मु पुणी कटक आसीली जे तुम कटक रो होछि कटक आसीली मीटिंग सरला भुवनेश्वर गली आ रिलायंस बस मु चली बोली बसटा जा रिलायंस बस 8:30 9 छाड़े लास्ट सीट मोर हिच मु बैग रखली तापर कोन खाइबाटा से मीटिंग वाला देथिले टिफिन बॉक्स पिटे खाइला जन जन लाल बोल हां कोन अरे ठीक अछि तब सीट तो अछि तब छंद बैग से बसला से कोई बसला बोल
ଗାଡ଼ି ଛାଡ଼ିବା ପୂର୍ବରୁ ସେ କଣ୍ଡକ୍ଟର କ'ଣ କଲା, ପୁଣି ଲାଇଟ୍ ଲଗାଲା ଗଣିବା ପାଇଁ। ମତେ ଦେଖିଦେଲା ଏ ମାନ୍ୟଗଣ୍ୟ ବ୍ୟକ୍ତି କୁଡ଼ିଆ ପକେଇ ଦେଇଛି, ଅଧା ପଳେଇଲା, କୁଡ଼ିଆ ଅଧା କିଣିଦେଲା ସେ, ଆଉ ଚୁପ୍ ହେଇଗଲା। ତାପରେ ଭୁବନେଶ୍ୱର ଟିକେ ବାହାରକୁ ଆସିଲା ପରେ ସେଇ ପେଟ୍ରୋଲ ଦେଇକି ଗାଡ଼ି ରଖିଲା, ତେଲ ପକେଇଲା, ଆଗ ଉଲି ପଡ଼ିଲା, ପାଟି ପାଟି ଧୁକୁଛି, ଥରକାଡୁ କ'ଣ କରୁଛି, ପାଟି ଧରିଦେଲା, ଦୁଇଟା ପାମ୍ପଡ଼ କିଣି ଖାଇକି ଆସିକିରି ଆଜ୍ଞା କୁଆଡ଼େ ଯାଇଥିଲା ଆଜ୍ଞା, ତୁ ମତେ ବୋକା ବନାଉଛୁ। ପ୍ରିୟ ଭାଇ ଭଉଣୀ ମାନେ, ଆପଣ ଯାହା ବି କରି ଲୋକକୁ ବୋକା ବନେଇ ପାରିବେ, କିନ୍ତୁ ଆପଣଙ୍କ ସୃଷ୍ଟିକର୍ତ୍ତାଙ୍କୁ ନୁହେଁ, ଆପଣଙ୍କ ତ୍ରାଣକର୍ତ୍ତାଙ୍କୁ ନୁହେଁ। ତାଙ୍କ କତିକି ଆସି ପାପ ସ୍ୱୀକାର କରନ୍ତୁ, ସେ ବିଚାର କରିବେ, ସେ ଦେଖୁଛନ୍ତି। ଆମେ ଭାବୁଛୁ ମୁଁ ତ ଘରେ ଅଛି, ମୋ ସ୍ୱାମୀ ତ ଅଫିସ ଚାଲିଗଲେ, କିଏ ନାହିଁ ଆସିବ, ସେ ଗଲେଣି, ହଁ କେତେବେଳେ ଗଲେଣି ସେ, ପୁଅ ସ୍କୁଲ ଯାଇଛି, ଝିଅ ବି କଲେଜ ଯାଇଛି, କେହି ନାହାନ୍ତି, ମୁଁ ଜଗିଛି ଆସିବ ବୋଲେ ଜାଣିବ। ଆମର ଭାଇମାନେ ମଧ୍ୟ କ'ଣ କରୁଛନ୍ତି, ଅନ୍ୟ ସ୍ତ୍ରୀକୁ ବସାଇ ଦେଲା ବେଳକୁ ହେଲମେଟ ପିନ୍ଧି ଦଉଛନ୍ତି। ହେଲମେଟ କାହିଁକି, ସେ କେତେ ମତେ ଚିନ୍ତା ନାହିଁ, ଏ ସ୍ତ୍ରୀ ମଧ୍ୟ ମୁହଁରେ କପଡ଼ା ବାନ୍ଧି ଦଉଛି, ନକ୍ସଲ ଭଳିଆ ବାନ୍ଧି ଦେଇକି ଚୁପ୍ ହେଇ ଭାବୁଛି ମତେ କିଏ ଦେଖୁନାହାନ୍ତି ଆପଣଙ୍କୁ, ଆପଣ କ'ଣ ଭାବୁଛନ୍ତି? ଆମର ଲୋକମାନେ କବାଟ ବନ୍ଦ କରି ମୋବାଇଲ ହାତରେ ରିମୋଟ ଧରି ଦେଖୁଥିବେ, ସେମାନେ ଗ୍ୟାସ ସେମାନେ ଚେଞ୍ଜ କରିଦେବେ, କ'ଣ ଦେଖୁଥିବେ ନ୍ୟୁଜ, ଓଟିଭି। ଆମ ଘରେ ସବୁବେଳେ ଖାଲି ଓଟିଭି ଚାଲେ, ଆପଣଙ୍କର କ'ଣ ଚାଲିଥିଲା? ଦେଖନ୍ତୁ ଆମର ପୁଅ ଝିଅକୁ ଫୋନ୍ ଆସିଲେ କେମିତି ହଉଛି, ପୁଅ ଝିଅ ମାନେ ଫୋନ୍ ଆସିଲେ କୁଆଡ଼େ ଯିବି, ଏଣେ ଯିବି ନା କେଣେ ଯିବି ନା, କେଣେ ଯିବି ନା, କୁଆଡ଼େ ଗୋଟେ ଫୋନ୍ ଆସିଲେ ଛାତକୁ ଯିବି ନା, ବାରି ପଚାର ପିଛେ ଯିବି ନା, କୋଉଠି ଯିବି, କ'ଣ ଯିବି। ତେଣୁ ଜଣକ କରନ୍ତି, ଗୋଟେ ଝିଅକୁ ଫୋନ୍ ଆସିଲା, ସେ ଦୌଡ଼ି ଗୋଟେ ରୁମ୍ରେ ପଳେଇଲା, ସେଠି ତାର ବଡ଼ କୋଡ଼ି କଥା ହଉଛି, ଏଳ ଅଛି ମୁଁ କଥା ହଉଛି, ତୁ ଆଉ ଗୋଟେ କଥା ଏବେ କ'ଣ ଭାବୁଛୁ, ଆମେ ଏସବୁ କରିକି ବର୍ତ୍ତି ଯିବୁ ବୋଲି ଆମେ ଭାବୁଛୁ ହେଲା। ମଦ ପିଉଛନ୍ତି ସ୍ୱାମୀ ମାନେ, କେତେବେଳେ ମଦ ପିଇଲେ ଚୁପ୍ ହେଇଯିବେ, କଥା ନାହିଁ ବାର୍ତ୍ତା ନାହିଁ, ଆସିଲେ ଆଉ କେତେବେଳେ ମଦ ପିଇଲେ ବକର ବକର ଦେବେ, ସେମାନେ ଭାବୁଛନ୍ତି କିଏ ଜାଣିନାହାନ୍ତି, କିଏ ଜାଣିନା। ଆମର ଓଡ଼ିଶାର ଗାଁ ଗହଳିରେ ଗୋଟେ କଥା କହିବେ, ପାଣିରେ ହଗିଲା ପୁଅ ଭାସେ ବୋଲି। ଗାଁ ଗହଳିରେ ଗଲେ କ'ଣ ଶୁଣିଛନ୍ତି ନା ନାଇଁ, ଶୁଣିଛନ୍ତି, ମୁଁ ବୁଢ଼ାବୁଢ଼ୀ କହିବା ଶୁଣିଛି, କ'ଣ ବୋଲି କୁହନ୍ତି, ପାଣିରେ ହଗିଲା ଗୁହ ଭାସେ। ତାମାନେ କ'ଣ, ତାମାନେ ହଉଛି ଆପଣ ଯେତେ ଦୁର୍ଗନ୍ଧ କାମ କରିଥିଲେ ମଧ୍ୟ ଦିନେ ନା ଦିନେ ବାହାରେ ଆସିବ, ତାର ଅର୍ଥ ସେଇଟା। ଯଦି ଧୀର ପାଣି ପଥର କାଟେ, ସେମିତି ପାଣିରେ ହଗିଲା ଗୁହ ଭାସେ। ତେବେ ପ୍ରିୟ ବନ୍ଧୁଗଣ, ଯଦି ଭିଡ଼ିଓ ଆପଣଙ୍କୁ ଭଲ ଲାଗିଛି, ତେବେ ଭିଡ଼ିଓକୁ ଅନ୍ୟମାନଙ୍କ ପାଖକୁ ସେୟାର କରନ୍ତୁ, କାରଣ ଅନେକଙ୍କ ଜୀବନ ବଦଳି ମଧ୍ୟ ଯାଇପାରେ ବାକ୍ୟ ଶୁଣିକି। ଆଉ ଯଦି ଚ୍ୟାନେଲକୁ ପ୍ରଥମ ଥର ପାଇଁ ଆସିଛନ୍ତି, ଚ୍ୟାନେଲକୁ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରନ୍ତୁ, ଭିଡ଼ିଓକୁ ଲାଇକ୍ କରନ୍ତୁ ଏବଂ ଆଉ ଗୋଟେ କମେଣ୍ଟ କରିଦିଅନ୍ତୁ ଆଉ କମେଣ୍ଟ ବକ୍ସରେ, ଯାହାଫଳରେ ମୋତେ ମୋଟିଭେସନ୍ ମିଳିବ ଆଗାମୀ ଭିଡ଼ିଓ ବନାଇବା ନିମନ୍ତେ। ପୁଣି ଦେଖା ହେବା ଆପଣଙ୍କ ସହିତ ଆଉ ଗୋଟେ ଭିଡ଼ିଓର ଆଉ ଗୋଟେ ଅଧ୍ୟାୟରେ। ଧନ୍ୟବାଦ।